मैं गांव का सरपंच होने के नाते आप सबके स्वास्थ्य की मंगल कामना करता हूँ। अर भाई, सारे आ लिए होंगे। जा रे पांडे, चा चू बण गी होगी, ठा ल्या। ओ भाई, इब या चा चा नी रही, इसमें माखी पड़ ली। हैं? माखी पड़ ली? मतलब? डट जा, इब बताऊंगा। परे नै मर ले नै। देखा, मैं कहूँ था ना सारां तै, वोट भी दोगे अर इस पै जीतोगे भी। अरे भाई, इब सरपंच कुहाण का लालसा छोड़ दे। इब हो लिया तू भूतपूर्व सरपंचनी का लोग। लाला जी, पंचायत में बैठ के बोलण का सहूर तो सीख ले। भाभी, इसमें इसने क्या गलत कह दिया? इसने जाणा ए कौन था? हाँ, और ऊं भी इसकी पछाण तो इसकी लुगाई तै ए सै। ओ वकील, तू चुप बैठ जा। एक चुप सौ ना रहा करै, अपना रास्ता तो आप साफ हो जाएगा। भाई, रोला मत ना करो, म्हारा तो हो लिया टाइम पूरा। ये फिर माणस कांधा देण तै इकट्ठे कर रखे हैं? अरे पूरी बात तो सुण लो, कार्यकाल की कहूँ सूं। अर तम नू कट्ठे करे सो अक गाम के किसे पढ़े लिखे अर समझदार नै भाई फेर मौका दो। देख कितना स्याणा बणे सै, गाम में थारे तै समझदार आदमी और भी बतेरे सै। ए बेबे, जै सारा गाम थारे तै राजी हो, तो हम के नाटैं सैं? लाला जी, तू क्यों पूंछड़ दाबे बैठा है? तू क्यां तै नहीं बोलता? राम राम जी सारां नै। सम्मानित मेरे बुजुर्गों, नौजवान साथियों व मेरी मातृशक्ति संतो भाभी, मेरी तै गाम राम तै हाथ जोड़ के या ए प्रार्थना सै अक इब कै आंख्यां देखी माखी नहीं खांगे। राम राम। कोई बात नहीं भाई, या माखी चूस के मैं भगाऊंगा। मेरे बारे में के विचार है? बिल्लू भाई, गाम में ठेके ना खुलवाणे, विकास करवाणा सै। हाँ, घर में किसे विकास की किलकारी गूंजी है आज ताईं? यो बणेगा सरपंच। रामे, पंचायत में किसे की निजी जिंदगी ना ठाया करते। क्यों? विकास तै विकास होया करै, मेरा घरां हो लिया ना बाहर। अरे बिरजू, इलेक्शनां पाछै मेरे पै लत्ता गेर लिए बेटा। अरे ओ कक्काले, इब किन सरपंच तू ए बणेगा रांडां का। ओ भाई बिल्लू, बोले, कुछ तो बोले, ना तै फिर दस्त लागे पाछै पोतड़ां का बांधण का के फायदा? अर मैं तेरे मुंह तेल घाल के ल्याया था। मैं न्यू सोचूं था, धड़ीसर काजू बादामां का जुगाड़ हो जांदा, तो दांतां का स्वाद बदल जांदा। अरे पंचायत खत्म होए पाछै ले लिए, एक बै मन्नै चढ़ा दे पंचायत की ऊँटणी पै। भाई गाम राम, मेरी भी एक बात सुणियो। भाई, एक के कहो तो बैठे जा, क्यों एक बात पै भूंडा होवै है? गाम में बोलण का हक तो सबनै सै। बोलण का तो सबनै हक सै, बोल ताऊ तू भी। भाइयो, मेरी नजर में है ना, इसतै निखट्टू, मतलब ईमानदार, सुख दुख में सबकी पैंद तोड़निया एकला उम्मीदवार है लाला जी। भाई, थम सारे लाग लपट के इब कै मेरे काका की कांच कढ़वा दो। ओ तेरे सुसरे, तू अपणी चोंच बंद कर ले। तू मन्नै मरवावैगा के जितवावैगा? संतोषी भाभी, तू तो म्हारी गेल होगी। सारे गाम गेला सूं, पर कुआरे कबूतरो थारी गेला कती नी। देख ले, सारे गाम की लुगाई बणन नै तैयार है, पर म्हारी नी। एक बार मन्नै बणन तै दे। के बात है, इसकी नागरिकता खत्म करेगा के? अरे या मेरी मामी घणी माच री है, इसका राशन कार्ड कटवा दूंगा। फिर भाई, लाला के समर्थन में सर्वसम्मति बणती हो तै बताओ। अरे अपणी टाळ सै। इब के रांडां नै मौका द्यो। ओ भाई, एक वोट मेरी भी थारे कहन सै। ओ गंड आदमी, क्यों अपणे काका के करे कराए पै मूतै है? ठीक सै तो भाइयो, अगर बात नहीं बण री तो आखिरी रास्ता वोटां का ही सै। अरे बिरजू, चाल, इब लावां गाम के नाम का देसी घी का भंडारा। अरे वो भी टेंट लाके। सरपंच साहब। अरे सुणियो भाई सुणियो, एक जरूरी सूचना मिली सै अक इब कै सरपंची महिला पक्ष में रहवैगी। इसका मतलब महिला ही सरपंच बणैगी। अरे रज्जो देवी जी, न्यू थेली पीटे तै सरपंची घर में नहीं आया करती। अरे ना नेड़ा में, इब अपणे बापू पै गेर लियो लत्ता। चल रहा। बोल दादा खेड़े की जय। फुलकवाड़ी जिंदाबाद। पलड़ ठा ले, अरे ये सारी कुर्सी भी ठा ले। चाल। हाय, पटड़ी भी ठा ल्यूं। अरे बिरजू, तू अपणे आदमियां तै कह कै नी आया, म्हारे पक्ष का तो एक भी आदमी नहीं था। ओ काका, गया तो था, उड़ै वा धन्ने की माँ मरगी, ज्यां तै कोई नहीं आया। उन्हें भी आज ए मरना था। लाला जी, यो तो सरकार नै तेरे चून में मुट्ठी भर के रेत गेर दिया। ओ कुकड़े। क्यूकर के? या सरपंची तो लुगाइयां में गई। इब जार काढे देखे जाइए दूसरे की लुगाइयां के ना। ए तेरी सुसड़ी के, वो तेरी काकी नहीं रे। जड़ काढण नै, कढवाण नै। कोन्या? जचली मेरे, तू मार खाए बिना माने कोन्या। अर फिर पिट के न्यू कहेगा, "काका, मैं तेरी काली गऊ।" अरे बेसुरे, मैं तेरी काकी नै ठुआऊंगा। अच्छा, तू बड़ा गुंडा हुआ जो मेरी काकी नै ठुआओगा? अरे अपणा भी बखत विचार लिए, तेरी गेल्या के होगा? अरे ओ बेसुधी के, तू एक बात बता, जब अकल बटै थी, तू के ऊंट पै चढ़ रह्या था? अरे मैं तेरी काकी नै इलेक्शनां में ठाण की कहूं सूं। हैं? वा तीसरी क्लास में तै भाजी ओड़े, उसनै कौन सुसरा पीपी धरण देगा? अरे ओ बुड्ढी औलाद, आराम तै बोल। बित्ता का भी कान हो सै। फिर पढ़ाई की योग्यता कित तै पूरी करेगा उस डायण की? इसनै तो कह्या करैं, शिकार के बखत कुतिया हगाई। अरे ओ हरामखोर, माड़ा सोल्या बोल। तेरी काकी लागै सै, उन्हें तै मैं नकल गेर के 12वीं करवा दूंगा। अच्छा लाला जी, तन्नै आप आवै सै कुछ? ओरे, बूझ, के बूझना चाहवै सै? इब स्यानी सी काट के बगाई। ठीक सै तो लाला जी, तू न्यू कर, गधे के बाबू का प्रस्ताव सुणा मन्नै। ना बेटा बिरजू, मेरे धोरै थोड़ी शब्दां की कमी सै। अर ऊं भी तेरे बाबू की के होड़ होवै सै। बस बस, मैं समझ गया तू कित बोल रह्या सै। यो तो तू था जो मैं खून का मूत पी के रह गया। अगर और कोई होंदा ना, उसकी लाश पै कीड़े मकोड़े रेंगते हांडे। अरे ओ बदमाशी के कीड़े, बस रहण दे तू। तेरे पै मूसी के बाळक तै मरै कोन्या, अर बात करै सै कुणबा घाणी करण की। अर तू मेरा ध्यान पंचायत आली मछली की आंख पै तै मत ना हटावै। ठीक सै चपकू लाल, बांधा रह तू अपणा निशाना। अरे ओ चंपकलाल, बोलती हाणा के तेरी जीभ कै लकवा लाग जाएगा, जबान के टूटे होड़े। ना चंद्रमुखी ना पारो, दो पैग मारो, शांति के साथ जिंदगी गुजारो। हाँ, जाके देख ले ना उस धोरै, वो टिकड़ी मिल जा तै। आया है शांति आला। अरे मेरे सलाद आले गंठे, आज तू न्यू कुकर चरचरा हो रहा है, लाल मिर्च की फाकी मार ली के? क्यों, मैं के मीठा ना बोल जानती? तू जाणे तो बहुत कुछ सै, पर मन्नै तेरा इरादा ठीक सा ना लागदा। मेरे जाडा सा चढ़ता आवे है। जाए रोए, मैं के तेरी गेला लड़ू हूँ? अरे बेवफा, गलत तू नहीं, तेरा इरादा था। कमरे में बांस नू आई कि तन्ने पाद्या था। जाए रोए, मुंह तो तेरे पे दूंगी और के रामे। बस बस, उनके घर में परछाई भी नहीं पड़नी चाहिए। लत्ते चाहे मेरे पे धुआ ले। वो काम तो मैं आप कर लूंगी, मेरी सरपंची खातर पढ़ाई पूरी सै। तू एक काम कर, मेरा सरपंची का फार्म भरवा दे। ए बोली, कुछ नहीं तेरे सरपंची में, सुक्की बोर और सुक्की चौधर है, या फीत लुआ के तो निरे लत्ते पड़वाने हैं। वो क्यूकर? अरे गांव के काम कराण की सोचे तो कोई आकड़ के खड़े हो जैसे, ना करावे तो न्यू कह ससुरा सरपंच पीसे खा गया। हाँ, या बात तो कुछ कुछ मेरे भी हजम सी होई। अरे मेरी हाजमे की गोली, यू मोड़ तो दूसरा के सिर पर अच्छा लाग्या करे। जुकर शेरे वर्गा होया, आपां तो लांडे खा कमा लेंगे। फिर उस लाला का के ब्योत लाग सै? हारेगा। अरे इन्हें तो पुलिस वाले अपनी गेल रखने पड़ेंगे। क्यों, पुलिस वाले क्यां ताई? दुश्मनां ते बचण ताई। हाय, इस बेचारे का भी कौन दुश्मन हो गया? अरे तू नू सोच, इन्हें चाहवे भी कौन सै? जब इसने लोग भूंडी ढाल रहे होंगे ना, तो सारे दुश्मन ए तो है उसके। और सुन, वोट में भी नहीं गिरदा इसकी। हाय भाई रोए, और हम इसका फ्री में राशन खान लाग रे। फिर के होया? वोट तो मैं अपनी बेचूं कोन्या, पर खरीदण आले की तली जरूर टिका दूंगा। हाय, तू तो घणा ए शाणा हो गया, तेरे में इतना दिमाग कित तै आया? तेरी माँ का लोग दे गया, काग बरगा नाश्ता ही, मन्ने जमा फद्दू ला रही है। तू जाने, तन्ने बड़ाई की सुहाणे कोन्या। बेबे रज्जो, सरपंच साहब ने कित छोड़ आई? फेर गाम थारे पे राजी हो गया के? मने इसा लागे सै हलवाई करण चल्या गया। ए, कित का हलवाई? मने तो आज बेरा पाट्या, लोगां के म्हारे नाम का क्यूकर गुमड़ा पाक रह्या सै। ए, फिर कुछ होया भी तो होगा। होना के था, सारे पंचायती अपने कर्मां ने रोवे थे। ए, रोण दे, लोगां की तो आदत हो सै, अर नाम तो थारा आया होगा। ए, नाम तो म्हारा ही आया था, बस फूल जितनी कसर रह गई थी। ए, फिर किसने बीच में टिकड़े तोड़ दिए? ए, वो मेंढक सा लाला, पंचायत में ही ढाल उछल उछल पड़े था, जड़े सांग करेगा। अर गैल वो उसका पेटला मुनीम, वो कबड्डी घाले था। बस, उन दो मारथियां ते घबरा गई? ए कोन्या, सारे नंगड़ा का सिर जुड़ रहा था। अर वे दो रांडे, तेरे दीवाने, म्हारे खिलाफ झंडे ठा रे थे। ए बेबे, तू तो इसी ढाल कह सै, जणु मन्ने सिखा के घाल रखे हो। अर मैं लागे मेरे साले कुरड़ी पे सोनिया। ए तू उनने छोड़, अर एक वा लपना, पिंडा ई ढाल ठा कै आ रही थी, जणे मेरा गोडा निवाण आ रही हो। आए, कौन सी लपना? वा भाई रोई, बिल्लू शराबी की बहू, अर गैल उसका खसमड़ा, उसके पजामे का भरोसा नहीं, कोड बेले कढ़ जा, अर लाला की लांगड़ में बड़ रहा था। आए बेबे, तमने तो गाम में देख के कोई राजी ए कोन्या। सुणे, आज ते पाछे लाला की दुकान में पां नी धर देगी, अर ऊ रामे नाने ते सीधे मुंह बात करण की कोई जरूरत नी सै। आए बेबे, मेरा तो काम ए इसा सै, किसी गेला बोले भी ना अर आए जाए भी ना, मेरी तो सद है ना। पाणी में रह के मगरमच्छ ते के बैर? कोई ना, तू सबकै आ जा। आड़े तो डोबरे ठा अर म्हारा पेंडा छोड़। अरे उस्ताद, एक आधी बै कहाणी, चमोला, शेर शार सुणा दिया करे। अरे ना, नहीं, बेरा पाट गया। कुंवारे माणस ने टाइम काटणा कितना भार्या हो सै। कती एक एक मिनट छाती में घा करती जाया करे। अरे रंड रोणे रोण ताई ना कही तेरे तै, तू तो इसी तरियां कर रहा जणु मेरा 8-10 राणी हो। देख नाने, चमोला चमोला तो फेर सुणिए, तू न्यू कर आज एक बढ़िया सा शेर सुण। अरे उस्ताद, आण दे टपकता हा। सुण नाने, जिसे दिल दिया वो दिल्ली चली गई। वाह वाह, वाह वाह। जिसे प्यार किया वो रिफड़ती चली गई। क्या बात है गुरुजी। सोचा थोड़ा जहर पी लूं, उसने खिंडा के बिल्ली चली गई। वाह वाह, वाह वाह गुरुजी, तू तो बात भी अपने जिसी सड़ी ओड़ करे है। अरे इतनी भुंडी बेइज्जती, मारूंगा कान पे, जाओगा दुकान पे, खाओगा रेवड़ी, तड़के लिकड़ेंगी जेवड़ी। ओहो उस्ताद, तू तो मेरी बात की घणी काली मान गया। तने बेरा नी मैं तेरे ते कितना प्यार करूं हूँ। अच्छा रे नाने, यो प्यार नाम का टुच्चा शब्द सुणे घणा ही टाइम बीत गया। तू बता आज मेरे ते कितना प्यार करे सै? मेरे मन में ते एक दुआ लिकड़ै है, तेरे जिसी औलाद भगवान किसे ने नी दे। अरे ओ बटोड़े, या इतनी दुआ सै तो इसतै भुंडी के बकेगा? अच्छा उस्ताद, ले तेरे ते कंडी खबर सुणाऊं? आण दे, तो किसी की बात ले रहा सै? वो नी है वो रोहतास है, उकी छोरी का ब्याह 1300 में हो गया। अरे न्यू क्यूकर रे? बहुत सस्ते में सधगी। अर कद होया ब्याह? अरे पाछले हफ्ते उसने 1300 का फोन ल्याके दिया था अर आज वा ड्राइवर गेला भाजगी। अरे देसां के चंडाले, या को घणी कमल बात सै। न्यू सोच, रोहतास का परिवार ते जीते जी मर गया, अर इस फोन ने दे इसा मान, ज्यूकर लंका का भेदी विभीषण। ओहो उस्ताद, ये तो नासा हो गया। मैं तो न्यू मान रहा था तेरे बरगे किसे रंडे का घर बस गया। अरे ओ नास के ढंडोरे, चल चाल के भाई ने कुछ तसल्ली दे दिया मैं। दुख में तो माणस ने कम ते कम साथ खड़ा रहना चाहिए। उड़े भी चालेंगे, पर ईब तै न्यू तो बता आगे की के सोची सै? अरे नाने, म्हारी ते किस्मत बेमाता ने कलम तोड़ के लिख राखी सै। जै कोई फार्म फूरम भर लें, तो नौकरी नाकरी तो इतने बट्टे ले हैं। उस्ताद, तेरे ते तो कोई लुगाई भी उधारी ना दे, जिसका नाम लेके इलेक्शन लड़के कालजे ने थोड़ी सी सीलक तो पड़ जा। अरे नाने, मैं न्यू तो रहूं सूं, कोई तो इसी होगी जो कागजां में लिखवा ले, रामा वाइफ ऑफ फलाणी। मने तो लगता नहीं उस्ताद, तू इस सरपंची ने भूल जा। न्यू क्यूकर भूल जा? नाने, आज तो तू नाना नी, मेरी बहू नानी बन जा। अर इन मुच्छां ने दे मांझ। Our new कहा करें, किसने देख्या सुरग, आपां मरे बिना। ना ना उस्ताद ना, शेर ने मांस छोड़ के जाड़े नहीं खाने चाहिए। अरे जब आड़े हाथ पै हाथ धरे देखे सरपंची थ्या जागी। चाल किते तै कोए बन्नो ल्यावें। कोए ते थ्याओगी, काणी कोतरी पाकी साकी किसे ते पाओगी। चाल तो उस्ताद, माणस ने हार नहीं माननी चाहिए। Our new कहा करें, हिम्मत का राम हिमायती हो सै। एक्शन। देख कितना स्याणा बन रहा है। गाम में तेरे ते समझदार आदमी और भी बतेरे हैं। हाँ, घर में भी किसे विकास की कलकारी बनी आज ताई। सरपंच बनेगा ये, गलत हो गया। एक्शन। क्यों? गाम में बोलण का हक तो सबने सै। बोलण का हक तो सबने सै। तू ए बोल ले पहला। एक्शन। आपने वो फिर आ देता ना वो। एक्शन। बस बस, मैं समझ गया तू कित, बस बस, मैं समझ गया तू कित बोला था। कित बोला था, फिर आ गया। कित बोला? बड़ा बोलना चाहे तू भी आ जा। बस बस। बोल रहा सै, बोल रहा सै, कित बोल रहा सै? चल, चल। एक्शन। बस बस, मैं समझ गया तू कित बोल रहा है। एक्शन। कुछ नहीं दे रहा सरपंची में, सुक्की बोर, सुक्की चौधर है इसमें तो। वाह भाई रोई, बिल्लू शराबी की बहू, अर गैल उसका खसमड़ा। एक्शन। आए बेबे, मेरा तो काम में इसा सै, किसी के आए जाए भी ना, अर बोले चाले बैरी, मेरी तो सद है ना। एक्शन। एक्शन। अरे उस्ताद, आण दे टपकता है। सुण तो नन्हे, जिसे दिल दिया वो दिल्ली चली गई, अर जिसे प्यार किया वो रिफड़ती चली गई। अर सोचा जहर पी लूं, उसने साली बिल्ली खिंडागी। जिसे दिल दिया वो दिल्ली चली गई। वाह वाह, वाह वाह। जिसे दिल दिया वो दिल्ली चली गई। वाह वाह, वाह वाह। जिसे प्यार किया वो रिफड़ती चली गई। वाह वाह गुरुजी, वाह वाह। थोड़ा सा थोड़ा जहर पी लूं, उसने साली बिल्ली खिंडा के चली गई। वाह वाह, वाह वाह गुरुजी, तू तो बात भी इसी करे।